नमस्ते। तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। नमीं सरकार ते लोकें दे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। फ्ही तुं'दे अग्गें अपील कि सारे लोक साढ़े प्रोग्राम गी एंड तक्कर दिक्खेओ, पूरा वीडियो दिक्खेओ और इसी लाइक, शेयर, सब्सक्राइब, फॉलो जरूर करेओ यूट्यूब ते फेसबुक दौनें पर। इसलै जम्मू कश्मीर विधान सभा दा सत्र कश्मीर चला दा ऐ। अज्ज आखिरी दिन ऐ, ओह्दे बाद च जिन्ने बी विधायक हैन ओह् जम्मू पुज्जी जाने न। तुं'दे जेह्ड़े मुद्दे न उं'दे कन्नै जेह्ड़ी असें तुं'दे नै गल्ल कीती ही कि हर इलाके दे जेह्ड़े बी विधायक होनगे, जित्थूं दे साढ़े कोल मुद्दे आंदे जानगे ज्यादा, उं'दे कन्नै अस गल्ल करगे। लाइव बी लेआगे उ'नेंगी जां फोन काल पर लैगे, कोई बी कोई ना प्रबंध करियै तुं'दे मुद्दे जेह्ड़े उं'दे तक्कर पजागे। अज्जै दी ध्याड़ी तुसें बलगने पौना। जि'यां इक साढ़े व्यूअर्स उ'नें लिखे दा कि एह् वीडियो तुसें जेह्ड़ा कल चलाया, तुस सलाथिया साहब गी लाइव लाओ। सलाथिया साहब इसलै श्रीनगर असैंबली चला दी ऐ, कल उ'नें पुज्जी जाना, हून जनवरी धोड़ी इत्थै। ओह्दे बिच जिन्ने बी तुं'दे मुद्दे होनगे, अस इक पूरा प्लान बनाइयै उस स्हाब दा, इलाके दे स्हाब कन्नै ओह् जेह्ड़ा अस उं'दे अग्गें जरूर चुकगे। खैर, चलने अस अग्गें। अज्ज दे जेह्ड़े मुद्दे न, इक बड़ा गै इंपार्टेंट मुद्दा जेह्ड़ा, इक बड़ा अच्छा वीडियो सानूं भेजे दा शंभू राम शर्मा न खौड़ दे। ओह् आखा दे न कि बिजली दा ढांचा जेह्ड़ा पूरा बिगड़ी चुके दा इत्थै, क्योंकि इत्थै जेह्ड़ी पोजीशन ऐ ओह् दस्सा दे न कि जेह्ड़ी लाइन ऐ खौड़ तू निक्कियें तक्कर जा दी, ओह् पडली ग्रां दे कोल आनियै न्हाड़ी बहुत बुरी हालत होई दी ऐ तारें दी, तारां रोड च पेदियां न उप्पर खंभे। इक मिंट, तुस वीडियो पूरा दिक्खो पैह्लें। इद्धर दस्सेओ, एह् तारां पेदियां न जेह्ड़ी केबलां, एह् तारां ऐसियां इत्थै कोई 1.5-2 किलोमीटर, 1.5-2 किलोमीटर एह् तारां पेदियां। एह् पडली दा लेइयै निक्कियें तक ऐसियां तारां तुसेंगी आम लब्भनगियां सड़का बन्नै। और एह् तारां हून दिक्खो, इत्थै गांडे पाइयै में तुसेंगी पूरी तस्वीर दस्सूं। जद कि स्मार्ट मीटर लग्गा दे ऐ, अस स्मार्ट मीटर दा विरोध निं करा दे ऐ, लेकिन स्मार्ट मीटर तां लग्गने चाहिदे, लेकिन पैह्लें बिजली ढांचा जि'यां इत्थै दुरुस्त होना चाहिदा। साढ़ी अपील ऐ जम्मू दे गवर्नर जेह्ड़े मनोज सिन्हा साहब कन्नै, जम्मू कश्मीर दी नमीं सरकार अग्गै और एडमिनिस्ट्रेशन दे बैठे दे जेह्ड़े अधिकारी ऐ, बिजली विभाग अग्गै साढ़ी अपील ऐ कि सब तों पैह्लें सर अस तुसेंगी एह् दसगे कि एह् तारां कुत्थूं धोड़ी पेदियां, ऐसियां तारां थुआढ़ियां। और साढ़े इत्थै स्मार्ट मीटर लाने दा कम्म शुरू होए दा ऐ, जेह्ड़ा कि खौड़ दा लग्गी गेआ अग्गै पाडली दी वार्ड नंबर 1, इक उत्थै वार्ड और तिन्न वार्डां साढ़े ग्रां ऐ, जेह्दे च 11, 12, 13 ऐ। अस चाह्न्ने आं पैह्लें एह् लाइनां पूरियां चेंज होन, ओह्दे बाद स्मार्ट मीटर लग्गन, क्योंकि इस लाइनें दी एह् तुसें दिक्खी लेआ वीडियो, एह्दे च ओह् कन्नै कन्नै जि'नें कमेंट्री बी करा दे न, ओह् दस्सा दा कि पडली ग्रां दे कोल वार्ड नंबर 13 खौड़ दा इलाका पौंदा ऐ, जेह्ड़ा उत्थूं दी म्युनिसिपैलिटी ऐ, उत्थै केह् हालत ऐ तारें दी। स्मार्ट मीटर ते लग्गा दे न, आखा दे ठीक ऐ, स्मार्ट मीटर ते तुसें लाने गै लाने, जिन्ना मर्जी कोई रौला पाई लै, अस बी उं'दा आखा दा विरोध निं करगे, लेकिन कम से कम तारां जेह्ड़ियां न ओह् ते सैट्ट रक्खो। जेह्ड़ा ढांचा उप्पर बने दा, परानियां तारां जगह जगह लमका दियां, अगर ट्रैक्टर ट्राली कोई निकलदी ऐ पराली लेइयै, उसी ते अग्ग लग्गी जाग। केईं डंगर बी उत्थै मरे न। एह् शंभू होरें पैह्लें सानूं सनाया फोन करियै कि केईं डंगर उत्थै मरे दे न, जेह्ड़े लोकें पर बिजली तारां जेह्ड़ियां उत्थै बाह्र निकलियां, कोई डंगर जा दा उसी लग्गी मरी गेई। एह् बिजली विभाग गी सोचना चाहिदा। ते मंत्री सतीश शर्मा जी, तुं'दा इलाका ऐ, तुस बी इस बक्खी ध्यान देओ। एह् जेह्ड़ा पूरा स्ट्रक्चर दस्सा दे न, जित्थूं दा कम से कम बी खौड़ कोला निक्की तक रस्ते च इत्थै तारां दस्सा दे न, जिस स्हाब दियां पेदियां, ते कन्नै वार्ड नंबर 13 जेह्ड़ा उप्पर ढांचा बिजली दे खंभे दा बने दा, इसी थोह्ड़ा सुधारेआ जा, क्योंकि तारां बड़ियां परानियां होई गेदियां। परानियां तारां ज्यादा देर टिकदियां निं हैन ते फिर लोकें गी बड़ी मुसीबत पौंदी ऐ। एह् वीडियो तुसें दिक्खी लेआ, एह् वीडियो अस सतीश होरें बी भेजगे, उ'नेंगी लिंक बी भेजगे, उ'नें कन्नै गल्ल बी करगे कि इस मसले गी बिजली डिपार्टमेंट कन्नै चुक्कियै कीता जा, और जेह्ड़े एसडीएम खौड़ लग्गे दे न इसलै, उं'दे तक्कर बी एह् मसला पजागे, क्योंकि एह् जनहित दा मसला ऐ, लोकें कन्नै जुड़े दा मसला ऐ। खैर, अग्गें चलने आं अस। इक होर सानूं कमेंट आए दा, धर्मपाल होर लिखा दे न कि राशन कार्ड दी रीवैरीफिकेशन होनी चाहिदी ऐ, राशन कार्ड बना दे निं हैन ते काफी ज्यादा समस्या लोकें गी आ दी ऐ। तो एह् दस्सी ओड़ने अस कि एह् डिपार्टमेंट सतीश शर्मा हुंदे कोल ऐ, उ'नें सर्वे शुरू कराया, जेह्दे दस्सेआ कि पता निं किन्ने लक्खें स्हाबै जेह्ड़े राशन कार्ड डुप्लीकेट बने दे, उस बजह कन्नै प्रोसेस सारा पूरा रोके दा ऐ, ओह्दे पर कम्म चला दा सरकार दा। जिसलै बी एह् होंदा ते ओह्दे बाद च राशन कार्ड आह्ला मसला बी शुरू होई जा। अश्विनी कुमार होर ने एह् लिखा दे न कि डोगरी चैनल होना बड़ा जरूरी ऐ, ताकि ओह्दे च डोगरी दी खबरां अस सुनने गी मिलचे। बिल्कुल, जेह्ड़ा दादा जम्मू दा संगठन ऐ, दूरदर्शन अप्रूव्ड ड्रामा एसोसिएशन, जेह्ड़े उं'दे जिन्ने बी कार्यकर्ता न, जि'यां जनक खजूरिया होर न, मदन रंगीला होर न, बाकी उं'दे कन्नै होर जेह्ड़े जुड़े दे लोक न, प्रवीण होर न, जां फिर बबली होर न, राजपूत जेह्ड़े साढ़े उं'दे प्रधान न, ते कन्नै गै उत्तम सिंह उत्तम होर न, एह् तमाम जेह्ड़े लोक न, एह् एह्दे आस्तै लड़ाई लड़ा दे न। एह् लगातार इं'दी लड़ाई चला दी ऐ। प्रवीण शर्मा होर न बिच, बड़े लोक न। पूरे दा पूरा अगर दिक्खेआ जा ते इक आर्टिस्टें दा बड़ा इक कुंबा जेह्ड़ा ऐ, ओह् इस लड़ाई गी लड़ा दा कि कम से कम डुग्गर गी इक स्टेट जेह्ड़ा सैटेलाइट चैनल जेह्ड़ा ओह् जम्मू गी दित्ता जा, जेह्दे च डोगरी दे प्रोग्राम होई सकन, डोगरी लोक कला, साढ़ी संस्कृति जेह्ड़ी ऐ ओह् लोकें तक्कर पुज्जै। एह् डिमांड तुं'दी बिल्कुल जैनुइन ऐ ते बड़े चिरा दी डिमांड उं'दी चला दी, जगह जगह ओह् प्रोटेस्ट बी करदे न ते सिग्नेचर कैंपेन बी चलांदे न। ओह्दे बाद च रिशपाल सिंह होर लिखा दे न कि मीरा साहब च प्ले ग्राउंड दी बड़ी जरूरत ऐ। सरकारी इक फैक्टरी ऐ, रेजन फैक्टरी, उत्थै बंद पेदी ऐ, काफी सारी जगह उत्थै, अगर उस जगह पर प्ले ग्राउंड बनाई दित्ता जंदा ऐ ते जेह्ड़े इद्धर दे जागत न, बच्चे जेह्ड़े, ओह् नशे कोला दूर जाङन ते खेलने आह्ली बक्खी ज्यादा जाङन। ओह्दे बाद च अभिनंदन होर लिखा दे न कि गोल मार्केट गांधी नगर पार्क दा मुद्दा जेह्ड़ा ओह् कदूं धोड़ी हल होग? ते अभिनंदन जी, एह् बाहू च पौंदा ते रंधावा साहब जेह्ड़े न ओह् श्रीनगर न, जिसलै आंदे न उं'दे कन्नै इस मसले पर पर्सनल जां स्टूडियो च सद्दियै उं'दे कन्नै गल्ल करगे अस। सुभाष चंद्र होर लिखा दे न, जोगवा दे बिच 10+2 स्कूल ऐ, ओह्दे पिछले 10 साल दियां कुछ 10+2 लैक्चरर दियां वैकेंसियां जेह्ड़ियां न ओह् वैकेंट पेदियां न, ओह्दे पर कोई कम्म कीता जा, कोई बी बच्चें गी कोई सब्जैक्ट जेह्ड़े पढ़ने नेईं लब्भा दे। बिल्कुल, सरकार बी, जेह्ड़ा शिक्षा विभाग ऐ, ओह् बी हून इसलै कम से कम बी 3000 कोला ज्यादा 10+2 लैक्चरर दियां पोस्टां कड्ढा दे न। पैह्ले फेज च 500 आवा दी ऐ ते शायद तुं'दे जेह्ड़े उत्थै सब्जैक्ट न उं'दे कन्नै बी बंदे उत्थै नमें अपॉइंट हून होई जाङन। ओह्दे बाद च रंजीत शर्मा होर ने लिखा दे न कि स्कूल कुक जेह्ड़े स्कूलें च जेह्ड़े ओह्, असें पैह्लें बी मुद्दा चुक्केआ हा, जेह्ड़े बच्चें गी खाने गी थ्होंदा, राशन बगैरा जेह्ड़ा बनाइयै दिंदे, चने, मिट्ठे चौल, अंडा कड़ी बगैरा दिंदे, जेह्ड़े रुट्टी बनाने आह्ले न उं'दी 1000 रपेआ तनखाह् ऐ। इक ते ओह् तनखाह् बधनी चाहिदी ऐ ते दूआ टैमा पर उ'नेंगी सैलरी मिलनी चाहिदी ऐ। केईं केईं म्हीने दी उं'दी पैंडिंग सैलरी ऐ, एह् मिला दी निं ऐ। ते एह् मसला चुक्के दा स्कूल सादियां चौकी चौरा दा, उत्थूं दे एह् मसला ऐ ते इस मसले पर बी गल्ल कीती जाग। प्रमोद सब्बरवाल होर जम्मू तों लिखा दे न, भगवती नगर तों गोल गुजराल जेह्ड़ा रोड जा दा ऐ, ओह् बड़ा लंबा रोड ऐ। दौनें साइडें ओह् आखा दे अगर प्लांटेशन होई जा, बूह्टे लग्गी जान फारेस्ट डिपार्टमेंट दी बक्खी दा, ते आक्सीजन बी पैदा होग ते रोड बी अच्छा लग्गग। आइडिया बहुत अच्छा, और फारेस्ट विभाग गी एह्दे पर सोचना चाहिदा। दौनें साइडें प्लांटेशन लाई ओड़ो, गोल गुजराल तक्कर जेह्ड़ा रस्ता जा दा ऐ भगवती नगर कोला, ते रोड बी अच्छा लग्गग ते लोकें गी बी आक्सीजन, ताजी हवा जेह्ड़ी ओह् लब्भी जाग। ओह्दे बाद च एडवोकेट राजेश शर्मा होरें अज्ज परतियै लिखे दा, उ'नें इक होर मैसेज पाए दा कि मेटाडोरें दा पॉल्यूशन बड़ा ज्यादा होआ दा। कुछ मेटाडोरां बड़ियां परानियां न, कुछ मेटाडोरां डीजल दी बजाए केरोसिन आयल कन्नै बी चलदियां न। एह् इक बड़ा बड्डा माफिया ऐ, एह् धंधा बड़े चिरा दा चला दा, लेकिन एह् जे पॉल्यूशन कंट्रोल डिपार्टमेंट ऐ जेह्ड़ा, एह् सुत्ते दा, एह् जागदा गै निं ऐ। उ'नें उट्ठना चाहिदा ते चैकिंग करनी चाहिदी ऐ। जिन्नियां बी गड्डियां चला दियां न, मेटाडोरां जां बस्सां चला दियां न, धुआं धुआं खलारे दा होंदा, ओह् चैक करना चाहिदा कि इं'दी किन्नी कैपेसिटी ऐ, किन्ना धुआं एह् बाह्र छड्डा दियां न। बकायदा जगह जगह पर पॉल्यूशन कंट्रोल सेंटर बने दे न, उत्थूं दे सर्टिफिकेट जेह्ड़े न ओह् दो नंबर च बी बनी जंदे न अजकल। अगर ओह् जांच कीती जा, पूरी गड्डी दी जांच होऐ ते पता लग्गै कि किन्ना जेह्ड़ा एह् आक्सीजन साढ़ी खराब होआ दी ऐ, एह्दे कन्नै आबो हवा च किन्ना जेह्ड़ा पॉल्यूशन घोला दा ऐ, ओह्दे पर बी ध्यान देने दी जरूरत ऐ। ओह्दे बाद अतुल शर्मा होर ने सनैला अखनूर दे लिखा दे न कि वैस्ट पाकिस्तानी रिफ्यूजी न जेह्ड़े, ओह् ज्यादा इस केह्ड़े इलाके च साढ़े रौंह्दे न, उत्थै बड़ी ज्यादा उं'दियां प्रॉब्लम न। अजें धोड़ी कुसै ने बी उं'दा मुद्दा नेईं हल कीता। उत्थै रोड, ड्रेन्स, नालियां, गलियां, होर बड़ियां ज्यादा समस्या ओह् दस्सा दे न कि इत्थै हैन। इस बक्खी जेह्ड़ा गौरमैंट गी ध्यान देना चाहिदा। संदीप चौधरी होर ने कादरे चक्क बिश्नाह दा लिखा दे कि कादरे चक्क शमशान घाट दा रस्ता पूरी तरीके कन्नै कच्चा ऐ, इसी पक्का होना चाहिदा। संदीप जी, बिश्नाह दे जेह्ड़े विधायक ने डाक्टर जी भगत, जि'यां श्रीनगर दा वापस आंदे ने सारे, जि'यां में पैह्लें आखेआ, जेह्ड़े बी एमएलए आंदे न उं'दे कन्नै गल्ल करगे, इस मसले पर जरूर में उं'दे कन्नै गल्ल करङ और इसी जल्दी कोला जल्दी पक्का कराया जाग। ओह्दे बाद नीतीश चौधरी होर ने, एह् त्रेवा बिश्नाह अरनिया दे बिच बार्डर कन्नै इक बड़ा बड्डा ग्रां ऐ, ओह् लिखा दे न कि साढ़ा इक प्ले ग्राउंड इत्थै होना चाहिदा, क्योंकि इक सब तों बड्डा बार्डर दा ग्रां ऐ और इत्थै ज्यादा नशे कन्नै चपेट च युवा आवा दे न। अगर प्ले ग्राउंड होऐ ते थोह्ड़ा जेहा स्पोर्ट्स आह्ली बक्खी बच्चे आई जान। ते मैडम बलवीर कौर एक्स सरपंच न उत्थूं दियां, ओह् बहुत ज्यादा एक्टिव लेडीज ने। प्रधानमंत्री होरें उं'दी बड़े बारी तारीफ बी कीती ऐ। लोकें दे जन सेवा आस्तै ओह् बड़ी चढ़ियै अग्गें आंदियां न। कोरोना काल च उ'नें बहुत जबरदस्त कम्म कीता हा, खास करियै बार्डर दे इलाके बिच मैडम बलवीर कौर हुंदी नांऽ चलदा अच्छा, लोक जानदे न उ'नेंगी और लोकें आस्तै कम्म बी करदियां न। अस बी उं'दे कन्नै गल्ल करगे, इस मसले गी चुक्केआ जाग और विधायक राजीव भगत कन्नै बी इस मसले च में गल्ल करांगा नीतीश जी, और जि'यां ओह् आंदे न इं'दे कन्नै गल्ल करगे ते मैडम हुंदे कन्नै बी गल्ल करियै, बलवीर हुंदे कन्नै इस मसले गी बड़ी इंपार्टेंट तरीके कन्नै इसी चुक्केआ जाग और इत्थै तुं'दी जेह्ड़ी डिमांड ऐ एह्दे पर गौर कीता जाग। ओह्दे बाद च अनिल शर्मा होर ने सांबे तों एह् लिखा दे न कि लाल हुसैन हुंदे आह्ला जेह्ड़ा मसला हा, जेह्ड़ी बस्ती ऐ एम्स दे पिच्छे, जेह्ड़ा वीडियो कॉल असें चलाया हा, ओह् इ'नें दिक्खेआ। ओह्दे बाद च एह् कमेंट करा दे न सांबे तों, आखा दे न कि इस मसले गी प्रायोरिटी पर दिक्खेआ जा और जेह्ड़े विधायक ने सुरजीत सिंह सलाथिया होर जिसलै आंदे न उं'दे कन्नै गल्ल करो। बकायदा जिसलै ओह् आंदे न में उं'दे कन्नै लाइव पर गल्ल करांगा और इस मसले गी उं'दे कोल चुक्कांगा। ओह्दे बाद सोनू शर्मा होर ने देवीपुर अखनूर तों एह् लिखा दे न कि साढ़े इत्थै सुरेश शास्त्री होर गायत्री जग कर लगे न 27/12 2024, मतलब कि दिसंबर म्हीने दी 27 तरीक इक बड़ा बड्डा जाग होना बेईपुर च। ओह् साढ़े इस नू एह् अपील करना चांह्दे न कि ज्यादा कोला ज्यादा लोक जेह्ड़े न इस गायत्री जग च पुज्जन। सुनील शर्मा होर एह् लिखा दे न कि डीडी डोगरी चैनल, जि'यां पैह्लें इक बंदे दी होर डिमांड आई दी ही, एह् उं'दी बी डिमांड ऐ कि डोगरी दा जेह्ड़ा बक्खरा इक चैनल जम्मू कश्मीर आस्तै होना चाहिदा। ते बिल्कुल डुग्गर सैटेलाइट चैनल दी डिमांड जि'यां दादा आह्ले करा दे न, अस बी उं'दे कन्नै आं और चाह्न्ने आं कि सरकार एह्दे पर ध्यान देऐ। इक डोगरी न्यूज चैनल जेह्ड़ा ऐ, ओह् डीडी अगर डोगरी दा बनदा सैटेलाइट चैनल, ते इत्थूं दे आर्टिस्टें गी खबरां बी डोगरी च लभङन, ते जेह्ड़े साढ़े लोकल प्रोग्राम न खेतीबाड़ी दे जां दूसरे प्रोग्राम जिन्ने बी हैन डोगरी दे, लोक कला संस्कृति कन्नै जुड़े दे, डोगरी विरासत कन्नै जुड़े दे, ओह् बी दिक्खने गी मिलङन। एह् अज्ज दे तमाम जेह्ड़े मुद्दे आए दे हे। ते फिलहाल कश्मीर दे बिच म्हौल भखे दा, असैंबली अंदर 370 गी लेइयै लगातार धक्का मुक्की चला दी ऐ। बीजेपी दे विधायकें गी अज्ज परतियै मार्शलें बाहर कड्ढेआ, कल बी कड्ढेआ। पिछले 4-5 दिन दा 370 गी लेइयै उत्थै म्हौल जेह्ड़ा ज्यादा भखे दा ऐ। ते दिक्खेआ जा ते 370 ते बिल्कुल दफन होई गेदा, ओह् ते बाहर हून आई निं सकदा। हून ओह्दे पर जिन्नियां राजनीतिक रोटियां सेकनियां न कुसै ने, ओह् सेकदा र'वै, लेकिन एह् मुद्दा ते बापस आने आह्ला है निं ऐ अजें। हां, स्पैशल स्टेटस कोई बक्खरी चीज अगर सरकार गी मिली जंदी ऐ स्टेटहुड कन्नै, तो अच्छी गल्ल बी ऐ कि लोकें गी स्टेटस मिलना चाहिदा इत्थुआं। अगर बाकी आह्लियां स्टेटां बी मंगा दियां न स्पैशल स्टेटस, ते जम्मू कश्मीर गी बी मिलना चाहिदा, क्योंकि अस ते अग्गें गै आतंकवाद दे शिकार आं। पिछले केई सालें दे इत्थै टूरिज्म इंडस्ट्री जेह्ड़ी ओह् बी ठप्प पेदी ही, लोकें दे कम्म काज बी है निं, ते लोकें दी बी डिमांड ऐ कि स्पैशल स्टेटस जेह्ड़ा ऐ कुछ होर तरीके कन्नै, 370 गी इक साइड छड्डी ओड़ो, ओह् निं बापस आना। कुछ एक्स्ट्रा जेह्ड़ी गौरमेंट ऑफ इंडिया ऐ, ओह् जम्मू कश्मीर गी कुछ ऐसे सुविधा देई सकदी ऐ स्पैशल स्टेटस दे बिच, जेह्ड़ा लोकें गी फायदा होऐ, ते एह् बड़ा जरूरी ऐ। ते इसलै विधायक जेह्ड़े न श्रीनगर न, अज्ज असैंबली खत्म होई जानी ऐ ते कल परसूं उ'नें जम्मू पुज्जी जाना। ते फिर जेह्ड़े बी प्रोग्राम साढ़े होनगे, जित्थूं जित्थूं दियां जिन्नियां समस्यां न, उस स्हाबै दा हर विधायक कन्नै गल्ल करियै, उ'नें जां सद्दियै स्टूडियो जां लाइव उ'नेंगी लेइयै लाइन पर, ते तुं'दे मुद्दे चुक्के जानगे। कल फ्ही मिलगे, अज्ज बस इन्ना गै। तुं'दा मता मता धन्नवाद।